सुब्रह्मण्य भुजङ्गप्रयातस्तोत्रम्। भजेऽहं कुमारं भवानी कुमारं कलोलासिहारं नमत्सद्विहारं रिपुस्तोमसारं नृसिंहावतारं सदा निर्विकारं गुहं निर्विचारं नमामीशपुत्रं जपाशोणगात्रं सुरारातिशत्रुं रविद्वग्निनेत्रं महाबर्हिपत्रं शिवस्याब्जमित्रं प्रभासत्कळत्रं पुराणं पवित्रम् अनेकार्काटकोटिप्रभावज्वलं तं मनोहारिमाणिक्यभूषोज्वलन्तं श्रितानामभीष्टां निशान्तं नितान्तं भजे षण्मुखं तं शरश्चन्द्रकान्तं कृपावारिकल्लोलभास्वत्कटाक्षं विराजन्मनोहारिशोणाम्बुजाक्षं प्रयोगप्रदानप्रवाहैकदक्षं भजे कान्तिकान्तं परस्तोमरक्षम् सुकस्तूरिसिन्दूरभास्वल्ललाटं दयापूर्णचित्तं महादेवपुत्रं रवीन्दुल्लसद्रत्नराजत्किरीटं भजे क्रीडिताकाशगङ्गाद्रिकूटं सुकुन्दप्रसूनावलिशोभिताङ्गं शरत्पूर्णचन्द्रप्रभाकान्तिकान्तं शिरीशप्रसूनाभिरामं भवन्तं भजे देवसेनापतिं वल्लभं तं सुलावण्यसत्सूर्यकोटिप्रतीकं प्रभुं तारकारिं विषड्बाहुमीशं निजाङ्कप्रभादिव्यमानापदीशं भजे पार्वतीप्राणपुत्रं सुकेशम् अजं सर्वलोकप्रियं लोकनाथं गुहं शूरपद्मादिदम्भोळिधारं सुचारुं सुनासापुटं सच्चरित्रं भजे कार्तिकेयं सदा बाहुलेयं शरारण्यसम्भूतमिन्द्रादिवन्द्यं विषड्बाहुसङ्ख्यायुधश्रेणिरम्यं मरुत्सारथिं कुक्कुटेशं सुकेतं भजे योगिहृत्पद्ममध्यादिवासं विरीचिन्द्रवल्लीशदेवेशमुख्यं प्रशस्तामरस्तोमसंस्तूयमानं दिशत्वं दयाळो श्रियं निश्चलां मे विना त्वां गतिका प्रभो मे प्रसीद पदाम्भोजसेवा समायातबृन्द रकश्रेणिकोटिरभास्वल्ललाटं कळत्रोल्लसत्पार्श्वयुग्मं वरेण्यं भजे देवमाद्यन्तहीनप्रभावं भवाम्भोधिमध्ये तरङ्गे पतन्तं प्रभो मां सदा पूर्णदृष्ट्या समीक्ष्य भवद्भक्तिनामोत्तरं त्वं दयाळो सुगन्त्यान्तरं नास्ति देव प्रसीद गले रत्नभूषं तनौ मञ्जुवेशं करे ज्ञानशक्तिं धरस्मेरमास्ये कटिन्यस्तपाणिं शिखिस्तं कुमारं भजेऽहं गुहादन्यदेवं न मन्ये दयाहीनचित्तं परद्रोहपात्रं सदा पापशीलं गुरोर्भक्तिहीनम् अनन्यावलम्बं भवन्नेत्रपात्रं कृपाशीलमाम्भो पवित्रं कुरु त्वं महासेनगाङ्गेयवल्लीसहाय प्रभो तारकारे षडस्यामरेश सदा पायसान्न प्रदातर्गुहेति स्मरिष्यामि भक्त्या सदाहं विभो त्वां प्रतापस्य बाहो नमद्वीरबाहो प्रभो कार्तिकेयेष्टकामप्रदेति यदा हि पठन्ते भवन्तं तदैव प्रसन्नस्तु तेषां बहुश्रीं ददासि अपारातिदारिद्र्यवाराशिमध्ये भ्रमन्तं जनग्राहपूर्णे नितान्तं महासेनमामुद्धरत्वं कटाक्षावलोकेन किञ्चित् प्रसीद प्रसीद स्थिरां देहि भक्तिं भवत्पादपद्मे श्रियं निश्चलां देहि मह्यं कुमार गुहं चन्द्रतारं सुवंशाभिवृद्धिं कुरु त्वं प्रभो मे मनः कल्पसालः
नमस्ते नमस्ते महाशक्तिपाणे नमस्ते नमस्ते लसद्वज्रपाणे नमस्ते नमस्ते कठिन्यस्तपाणे नमस्ते नमस्ते सदाभीष्टपाणे नमस्ते नमस्ते महाशक्तिधारिन् नमस्ते सुराणां महासौख्यदायिन् नमस्ते सदा कुक्कुटे शाक्यकत्वं नमस्तापराधं विभो मे क्षमस्व कुमारात् परं कर्मयोगं न जाने कुमारात् परं कर्मशीलं न जाने ययेको मुनीनां हृदद्भाजिवासः शिवाङ्कं समारुह्य सत्पीठकल्पं विरिञ्चाय मन्त्रोपदेशं चकार प्रमोदेन सोऽयं तनोतु श्रियं मे यमाहुः परं वेदशूरेषु मुख्यं सदा यस्य शक्त्या जगद्भीतभीता यमाश्रित्य देवा स्थिरं स्वर्गपालः सदोङ्काररूपं चिदानन्दमीडे गुहस्तोत्रमेतत्कृतं तारकारे भुजङ्गप्रयातेन हृद्येन कान्तं जनाये पठन्ते महाभक्तियुक्त प्रमोदेन सायं प्रभाते विशेषः न जन्मक्षयोगे यदा ते रुदान्त मनोवाञ्छितान् सर्वकामान् लभन्ते इति श्रीसुब्रह्मण्य भुजङ्गप्रयातस्तोत्रं सम्पूर्णम्।